नमस्कार। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। नारायणी नदी के आचरा के छांव में बसल गांव माधोपुर हजारी, जहवा तिरहुत तटबंध के दुनू किनारे पेड़ के छहिरा के छांव में मन के शांति मिलले। एही गांव के वार्ड संख्या 2 में आपन 2 गो बेटियन के संगे रहली विधवा सुनीता देवी। साल 2017 में उनकर मर्द रूपलाल शर्मा मर गईलन। तबे से ऊ संघर्ष से आपन जिंदगी काट रहल बारी। उनकर बड़की बेटी प्रीति कुमारी 10वीं तक पढ़ाई कई के छोड़ दिहल, काहे कि ओकरा पढ़ाई खातिर ढेउआ कहाँ से आइत। उहवे छोटकी बेटी संगीता गांव के सरकारी स्कूल में 4थी में पढ़ले। सुनीता देवी टोला में मेहनत मजूरी कई के 2 जून के रोटी के जुगाड़ करेली। साचो पूछी तो सुनीता देवी अंतहीन गरीबी से घेरा चुकल बाड़ी। एकरा बावजूद उनका गरीबी से लड़े के ताकत बा। उनका रहेला एगो घर नइखे। इतने ना, ईश्वर के लीला देखी कि उनका मर्द का मुआला 8 साल से बेसी भइल। एह बीच सुतला के बेड़िया सुनीता के सांप 11 बेर काट चुकल बा। स्थानीय चिकित्सक के इलाज से ठीक हो जाली। उनका विधवा पेंशन आ आवास योजना के लाभ आज तक ना मिल सकल। एगो विधवा के सरकारी लाभ से वंचित रहल सरकार, प्रशासन आ समाज के गाल पर तमाचा बा। यही पूछना पर एमकी के त आनबे हम जानबो करे रहलिए भैया। एमकी के हम साथ में जली मॉडल खानी हो गए रहले। चले के बांध पर चढ़े के हमरा शक्ति ना रहले। बगवा हमरा के डरा के लेके त एगो सास लखिन करे जे आइल लखिन बुला के लेके भैया जी उनकर चाची ले गेलखिन त हमरा के डांगरे के खाली इलाज करे। हमरा रोता के मारा उ लोग रोए लागल लखिन। या ना रहल पर हमनी के का दास हम 10 साल ई बौगा हमरे गोदी में रहे। आखिर में 4 साल पूरे इला सारी में हमर गार्डियन डेथ हो गई। गार्डियन हम सारे इतना दाग में लगा के बाबू हम ना रहे बाबू ने कहा। सुनीता देवी स्वर्ग रूपला 8 साल 10 बरस से ऊपर हो गया। ई बौगा गोदी में रही त मरल थी। नाम कबो ना सुसले बनी घर में सुतले डर ना डर कुछ ना लगे। दहार आए रहे वो साल दवाई से बाबूजी डॉक्टर का कर लेंगे नहीं रो से आवाला कमाइयो करेला। ई लोग हेल्प दे कहला ना लो दे वाला सरकारी सहायता तो उसको वृद्धा पेंशन लिखवा दी है, फॉर्म भरा गया है, इंदिरा आवास का सर्वे करवा दिए हैं। गरीब तो है ही, हम लोग जानिए रहे ये गरीब है। गरीब है, भले आदमी है, इंसान औरत है। वो फॉर्म अभी भरवाया गया है ऐसी वाला विधवा पेंशन। सर्वे में नाम गया है। अब सरकार का ऊपर है, सरकार जब देगी तभी ना कुछ होगा। हम लोग तो बस का बात थोड़े, हम सर्वे करवा कर भेज दिए। इस उसका जात पड़ताल हो रहा है। सरकार जब देगी तभी ना मिलेगा। मैं बैजनाथ राय मुखिया, ग्राम पंचायत राज माधोपुर हजारी, प्रखंड साहेबगंज, जिला मुजफ्फरपुर। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।